जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल नू निमन होरमारिन मोंजोर नन्दन। तो नाम खीरी झरिया भाग 1 पुथी एरना ओरे नंजका रअदत। तो इय्या नाम चेरो ईरका रहचकत, मुक्का जिया खीरी, अरा इन्ना नाम एरोत, इन्ना नाम एरोत कुक्को ख़द्द कीड़ा, ई खीरिन एरोत। तो ई पुथिन ने टूड़की रई, इदिन टूड़कादस महावीर सारस। तो ई पुथी ता नाम खीरी एरना ओरे नंजका रअदत। तो नीकिम पुना रअदर होले लाइक ननके चिके, अरा दव लग्गो होले कमेंट भी ननके। तो ई खीरी नू एन्दरा रई, ई खीरी नू कुक्को ख़द्द कीड़ा। तो इसन एन्दर मनी जे इबड़र गे, इबड़र नू बुकरुस अत रअदस अरा ओन्टा पुनिया रात रई, जे इबड़र गे खाली एन्दर मन्नर, कुक्के ख़द्द दिम मन्नर। तो अदी चड्डे इबड़र गे एन्दरा रात रई कि ओन्टा भी कुक्को ख़द्द मनोर कालोर, पहें बअर की इबड़र घोखनर, धर्मेस गही बिनती नन्नर, पहें एन्दर मनी अदिन नाम अकना गही चिहुट नन्दत ई खीरिन बचअर की। तो ओरे नन्दन। पइयाँ बेड़ा ता संधी माखा गही खुट खुट ऊखा नू गोट्टा राजी बिलरकी रहचा। सुपट आधा माखा बुकरुस ओन्टा टेम्पा धरअर कोहाँ कोहाँ डेग चटकनुम बुखी पच्चो गही एड़पा काला लगियस। चौड़ा टोला ता बुखी पच्चोन अबड़ा अबड़ा ता एका पद्दा का एका ओड़तर बलनर। मने इसन एन्दर नंजस, बुकरुस ओन्टा पच्चो गही एड़पा काला लगियस, ऊखम काला लगियस। तो एन्दर नना काला लगियस, नाम अक्कुन इदिन आगे बचअर की एरदत। नीम अख़नर होरमर अख़नर आ पद्दा ता एन्ने बआलदस। आ हेद्दे ता 500 बच्छर नू अदी गही बेगर एका ओड़तर कुन्दरकर रअनर का एका मुक्कर गही बेगर ख़द्दर माखरकर रअनर होता। एन्ने बअदस कि अदी गही रहते हुए एका हन्नी, अदी गही मल रहचका ती एका हन्नी ख़द्दर कुन्दरकर रअनर, यानी पच्चो जा ख़द्दर गुट्ठी कुन्दरा गुट्ठी लगियर, अइय्या आद नलख नना लगिया गाँव नू पद्दा नू। तो एका ख़द्दर एन्नेम कुन्दरकर रअनर होते, एन्ने बअर की बअदस। ने बुकरुस। चाहे एकअम पद्दा ता एकअम जातियर रओर, एकअम मुक्का गे नेब्बा बेड़ा बरचा होले बुखी पच्चोन मेखा कालोर दिम। मने नेब्बा बेड़ा बरचा, जब नेकआ ख़द्दर गे दिम कुन्दरना बेड़ा मनो होले बुखी पच्चोनुम एकदम मेखा कालोर, एन्ने बअर की बअदस। अदिन बेगर मेखम नेका हूँ पइत मल्ला दिम। अदिन बेगर मेखम नेका हूँ पइत मल्ला, नेका हूँ विश्वास मल्ला। इन्ना गूटी बुखी पच्चो गही एक एकसन केरा असन कोड़े कोड़ेम नलख मंजकी रई। एका उल्ला का एकसन हूँ अदी गही ख़ेक्खा ती मलदव मल मंजकी रई। एकसन एकसन गा अदी गही नामे नंजका तिम ख़द्दर कुन्दरा काला लगियर। अने एसकन एसकन बुखी पच्चो किरकिर इन्ना गूटी हनी नलख नना असन असन एकदम दव दव नलख नंजकी रई, एसकन हूँ मलदव नलख मल नंजकी रई। एका एसका एसकन तो अदी गही नामे तिम ख़द्दर एन्दरा कुन्दरा काला लगियर एकदम दव से बढ़िया से। एन्ने दव बुखी पच्चो गही जस लग्गा लगिया, मतलब एन्ने बढ़िया बुखी पच्चो गही जस लग्गा लगिया। अंतले एका ओड़तर एन्ने बेड़ा नू अदिन मल मेखा कालोर, यानी बअदस कि एन्ने बेड़ा नू अदिन एका ओड़तर मल मेखा कालोर, एकसआ नुम मस्किल मना हेलरा होले बुखी पच्चो ओन्टा बीरोन ख़द्द माखरनर मुक्का गही खेड्ड नू हेंआ चिओ, हेंओ चिओ। मतलब एसकआ नुम माखा उखा नुम बुखी पच्चो मल काला ओंगो होले ने ख़द्द माखरनर और अबड़ा मुक्कर मइय्याँ आ बुखी पच्चो ओन्टा एन्दरा हेंओ चिओ, दवाई हेंओ चिओ। एन्ने नंजका ती उंगुड़ नुम ख़द्दर कुन्दरा काला लगियर। फिर एन्ने नंजका ती उंगुड़ नुम ख़द्दर कुन्दरा काला लगियर। इवंदा भइर मला आ पच्चो बोलो ख़द्दर गही नन्ना नन्ना किसिम गही रोगिन हूँ खेदआ लगिया। बअदस कि एन्ने भर मला आ पच्चो हन्नी ख़द्दर गही नन्ना नन्ना रोगिन हूँ खेदआ लगिया। मुन्द एरदत। ख़द्दर गही पुना रोगेन गा आद अलगेम कोड़े नना लगिया। एकदन का कोहाँ डॉक्टरस हूँ पोल्ला लगिया। तो ख़द्दर गही कोड़े रोगेन गा आद अलगेम हनी खेदआ चा लगिया, मुंजा चा लगिया, एकदन का कोहाँ डॉक्टर हूँ पोल्ला लगिया। बोलो ख़द्दर गही ख़ेसेर लक्का का एकअम लेखा बेगड़ारकन चाँड़े चाँड़ेम कोड़े नना लगियर। तो बोलो ख़द्दर गही खिसेर लक्का का एकअम लेखा बिगड़रका गुट्ठी रआ लिया, अदिन चाँड़ेम कोड़े नना लगिया। संधी माखा गा रहचा दिम मेरखा मइय्याँ बदाली कुल्लका ती पकम ऊखा ती डहरे का एन्द्रअइम आलो हूँ मल एथरआ लगिया। ईस बअदस कि काला एरका रअदस, बुकरुस बअदस कि हनी संधी माखा मंजका चड्डे एन्देर डहरे हूँ बढ़िया से मल एथरआ लगिया, एन्ने बअर की बअदस। मुन्द एरदत, ओंघोन ओंघोन बदाली गही लौकारना ती गोट्टा ख़ेख़ेल इंजोत मना ख़च्ची। मुदा ख़न्न हूँ चुंधियारआ ख़च्चा लगिया। ताका गही सड्डना ती जिया गे खरा इल्चका लग्गा, इल्चका दरा काया असरना बेसे लग्गा हेलरा। तो एन्देर नलदस ईस माखा केवा कालालेस अदी चड्डे बुकरुस। तो बुकरुस मझी डहरे अंड़सियस की कोहाँ कोहाँ टेम्पा खतरा, टिप्पा खतरा हेलरा। तो बुकरुस आधा डहरे अंड़सियस की एन्देरा कोहाँ कोहाँ एकदम टिप्पा खतरा हेलरा चेंप गही। एन्ने ती आस किचरिन कुक्क तिम कुलकुट्टरस अरा कुल्लन हूँ अरगाचस। डहरे हूँ खरा नुरदना मंजा केरा। नगड़ा खज्ज खेड्डन धरआ हेलरा। एन्ने ती खेड्डन चटखना मस्किल मना हेलरा। एन्नेम हूँ पइय्याँ बेड़ा ता चेंप ओर्मर गही जिया नुकआ ख़च्ची। खेड्ड खेक्खा कठुआरा केरा। ई पइय्याँ साहे ती ओर्मा आलर इल्चका रआ लगियर। पहें बुकरुस गे गा साहे खरा दव लग्गा लगिया। एन्देरगे का नलख नना गे बेड़ा दिम दव मनी। बअदस कि बुकरुस लेकिन बआलियस कि आस गे तो बढ़िया लग्गा लिया, नलख नना गे ई बेड़ा दिम दव मनी एन्ने। नलख बग्गे मनी अरा चाँड़े मल एथरई। नलख ती किर्रा पसंगी ओदआर हुका चिलम संगे ओक्कोस कालोस। एन्ने आस गे ई हनी बेड़ा दिम दव लग्गा लिया। आस नलख ती किर्रर पसंगी चिलम ओदआर की ओक्कोस कालोस। पसंगी एरर ओर्मा ख़द्दर तम्बस गुसन भोंगोर नखरआ बरओर। पसंगिन मझियार ओक्का गे अड्डा मड़ओर। ओर्मर ती सन्नी ख़द्द दुलारी तम्बस हेद्दे नेकन हूँ मल ओक्का चिओ। तो ई बुकरुस गही हुरमी ती सन्नी ख़द्द गही एन्देर नामे रहचा? दुलारी। तो आ दुलारी तम्बस हेद्दे नेकन हूँ मल ओक्का चिओ। नेकिम आस हेद्दे उक्कियर होले आरिन चिंगो पतओ का चुट्टिन हने जुटओ, मला होले चींखा चींखा ख़ेख़ेल नू उल्ढरआ हेलरओ। मतलब नेकिम आस गुसन ओक्कोर ले अबड़ारिन चिंगो पतगो का एन्देर ननो, हने चींखा चींखा हने ख़ेख़ेल नू उल्ढरआ हेलरओ, घोलटरआ हेलरओ। तम्बस चोअर की अदिन चोन्हा नन्नुम गल्लेन चोंखनुम तंग्है कोच्छा नू पाकोस की खीरी तेंगा हेलरोस। हले फिर तम्बस एन्देर ननोस अदिन चोन्हा दुलार ननोस चोंखोस गुट्ठी दरा एन्देर ननोस फिर खीरी मेन्ता हेलरोस हने कोच्छा नू ओक्तअर की। एन्ने हूँ मंडी ओंडका ख़ोख़ा खीरी ती तेंगरना नखरना गा ई एड़पा ता रीत दिम तली। एन्ने भी मंडी ओंडका ख़ोख़ा एन्देर नली पहिले ता नम्है बुजुर्ग आलर अज्जा जोगर कि अन्नी मंडी ओंडका ख़ोख़ा खीरी गुट्ठी तेंगालियर। लेकिन नम्है अक्कुन एन्देर मना लगी धीरे धीरे ई नियमत मुंजुरते काला लगी। एसका एसका कुँड़ुख़र एन्ने अक्कुन खीरी तेंगनर। मला होले गा मंडी गुट्ठी ओनर की टीवी सड्डी एरना नम्है ओरे मनी काली। तो पहिले एन्ने हन्नी ननालियर। इबड़ा खीरिन आस तंग अज्जी ती मेंजका रहचस। तो ईस भी एन्देर नंजका रहचस, बुकरुस भी इबड़ा खीरिन तंग अज्जी ती मेंजका रहचस। बुकरुस गही एन्ने एड़पा नू लोला चोन्हा ती तंग्है आली पुनिया हूँ खरा खुसमारआ लगिया। तो बुकरुस गही या तो इबड़र गही तंग्है एड़पा चोलन एन्ने लोला चोन्हा रआ लिया, तो बुकरुस गही तंग्है भी एरा एरा इबड़ारिन खुसमारआ लगिया। तंगआ आलासिन एरा खने पुनिया गही मड़िक्का बई मुई हरियर मना काला लगिया। तंग्है आलासिन बुकरुसिन एरा खनेम पुनिया भी एकदम अधिक भी बढ़िया लग्गा काला लिया, अधिक भी बई मुई हरियर मना काला लिया। नलख ती खड़दका बरओस होले उर्मी ती मुन्द आद अलखनू तिम ओन्द लोटा अम्म चिओ। अलखना ती अदी गही पल संधी माखा ता बीनको अरा गल्ली पुनी चन्दो लेखा एथरआ लगिया। एन्ने बअदस बुकरुस कि अलखना ती अदी गही एकदम हनी अदी गही एन्दरा पल संधी माखा ता बीनको लेखा एकदम एथरआ लगिया। एन्ने बअदस। एन्ने ती बुकरुस हूँ जियन कज्जा पोल्ला लगियस। लोटन अम्बर पुत्थिन हनी पुनियन खेंवचर कि बेगर चुंखका मल अम्बोस। बुकरुस भंटा टटखा मन गुसन अड़सर उंगुड़ तखआ गे इज्जस केरस। फिर एन्देर मंजा बुकरुस तो केरका रहचस हनी पच्चोन मेखा, फिर ततले बरआ लियस, फिर अम्मा थोड़ा सा और जोर से बरना लेखा नंजा हने ओन्टा टटखा मन गुसन इज्जस केरस। इस्ते केम चौड़ा टोला मा हनी काते रअदस पच्चोन मेख़ा। इस्ते केम चौड़ा टोला काला गे तीना किर्रना मनी। ई डहरे हूँ सोकड़ो ले एड़ो पक्खे बटगी घेरा पचरी रहचा। यानी सोकड़ो कुना डहरे रहचा, बढ़िया डहरे मल रहचा। मुन्द एरदत। ई सोकड़ा डहरे दिम बुखी पच्चो गही एड़पा तरा होई। तो ईस भी एन्देर नना कालदस, बुखी पच्चोन मेख़ा कालदस, तंग्है खई भी एन्देर रहचा, ओत्था रहचा हने मेख़ा कालदस बुखी पच्चोन। मुन्द एरदत, सोकड़ा डहरे नू ईस गे एकना अकय ससायत मना हेलरा, एन्देरगे का ऊखा ती एन्देरा हूँ मल एथरआ लगिया। पहें बुकरुस गा कैक हुआ आ डहरे नू केरकस बरचकस रअस, औंगे बग्गे कचकच मल मंजा। उंगुड़ तखआ नुम बुखी पच्चो गही एड़पा अंड़सियस केरस। बुखी पच्चो गही एड़पा नू बिल्ली लघेरनुम रहचा दरा बली भोकड़ो ती रम्फ उरखा लगिया। बली अंड़सर ओखो अज्जी एन्ने बाचस। असन अंड़सियस पच्चो गही एड़पा, दकी पच्चो गही एड़पा नू एरदस कि हाँ बिल्ली लघेरते रई। हने तो असन अंड़सर की बादस कि एखो पच्ची, एखो अज्जी एन्ने बअर की बादस। बानुम बलिन ठोकठोकअम बाचस। बली तिसगिरा पहें ओन्टा अनचिन्हा आलिन एरर बुकरुस जोग अकबक्करस केरस। फिर एखो अज्जी बअर की बलिन तिसगाचस पहें ओन्टा अनचिन्हा हनी एन्दरन हनी आलिन एरर की आस अकबक्करस केरस। बुखी अज्जी एन्ने बअर की बाचस। बुकरुस गही बक ठौकअम उरखा हूँ पोल्ला हेलरा। आस बढ़िया से बआ हूँ पोल्ला हेलरस और बाचस कि बुखी अज्जी एन्ने बअर की मेना हेलरकदस। इवंदा नुम आ आली गही बई ती उरखा का बुखी गा मल्ला, अदी गही मुंजरका ओन्द पेट के मंजा केरा। फिर इवंदा तिम ओन्टा असन मुक्का रहचा अदी गही बई ती उरखा के बुखी गा मल्ला, अदी गही मुंजरका ओन्द पेट के मंजा केरा, यानी एक सप्ताह के मंजा केरा, एन्ने बआ लगी। बुकरुस गही बई अंगलकम रह केरा। बुकरुस गही बई एन्दरा अंगलकम रह केरा। बाप रे, एन्ने कोल मंजा एन्ने बअर की। आस गे याद रई का जोक उल्ला मुन्धिम गा बुखी पच्चो पद्दा बरचकी रहचा। सोमरा तंगदासिन सोटअर किरकी रहचा। हाँ, सोमरा तंगदासिन सोटआ किरकी रहचा। एन्ने बअर की बअदस जोक उल्लम गा कुछ दिन के पहिलेम बुखी पच्चो सोमरासिन हनी सोटआ किरकी रहचा। बुकरुस गही बेंजा मंजका एन्नेम दोय ओन्द यानी 11 बछर, 11 बछर यानी 11 साल मंजकी रई। बुकरुस गही 11 साल जैसन अक्कुन मंजकी रई बेंजा मंजका। मझिम पुनिया दोय यानी 10 झना कुकोय ख़द्दर गही तंग्यो मंजा केरा। ई मझिम पुनिया एन्दर मंजा केरा, 10 झना कुकोय ख़द्दर गही तंग्यो मंजा केरा। अबरी दोय 11 ओन्दता ख़द्द बरऊ रई, यानी अबरी 11वाँ ख़द्द बरऊ रई। एन्देर अख़ोय अबरी हूँ एन्देर मनी। ने अख़ोय धर्मे कत्थन कुक्कोस मनुस का कुके दिम। कुक्को ख़द्द एरा तुक्का तिम गा एवंदा बग्गे कुकोय ख़द्दर मंजर। तो बुकरुस बअदस के अबरी एन्दरा अख़ोय कि हनी कुकोय मनोर का कुक्कोर दिम, कुक्को ख़द्द एरना चड्डे गा एवंदा बग्गे ख़द्दर मंजर। एन्ने बअर की बुकरुस हनी घोखदस बअदस। तो एरा इसन इबड़ा एन्देर मना हेलरकी रई, कुक्को ख़द्द एरना चलते खाली जब भी ईस गे कुन्दरनर ख़द्दर तो खाली कुक्केर दिम कुन्दरनर, तो कुक्के ओन्टाम कुक्को भी रओर पाकेन बअर की इबड़र एन्ने बढ़रतुम काला लगनर। मुन्द एरदत एन्देर मंजा। बेंजा मंजका ती दोय ओन्द चन्दो ख़ोख़म पुनिया गही कोख ती ओन्टा पुना ले सोना लेखा मइय्याँ ख़द्द कुन्दरा। हनी बेंजा मंजकी रहचा और हनी 10-11 महीना मंजा ख़नेम ओन्टा मइय्याँ कुन्दरा। पुना बोलो ख़द्दन एरा ख़नेम गोट्टा एड़पा ता आलर गे खरा खुसमारना मंजा। खुशी ती उमतारका बुकरुस आलर गे मिठाई खट्टा हेलरस। अरा बुखी पच्चो गे पुना पुना किचरी डोड्डो खेंदर चिच्चस। खुशी ती। हनी 10-11 साल मंजकी रहचा, हनेम एन्देर मंजकी रहचा, ओन्टा मइय्याँ पुना कुके अदी आस गही हनी असन जना कुन्दरकी रहचा, ख़ने पूरा ईस एन्देर नंजस आ पच्चो गे चिच्चका रहचस किचरी डोड्डो गुट्ठी भी खुशी ती। छठी ओन्तआ गे ओर्मा पहियारिन दरा गोट्टा पद्दा ता आलारिन नेवताचस। खरा कोड़हे ओन्डर मोक्खर दरा खेल डमुआ अकय मंजा। सन्नी कोहाँ ओर्मारिन ढेर ढेर दुआ चिच्चर। मने छोटे कोहाँ ओर्मार दिम एकदम ढेर ढेर दुआ चिच्चर। ओन्द बछर ख़ोख़म पुनिया फिन ओत्था एक मंजा। फिर ओन्द ख़ोख़ा, ओन्द हनी एक साल बछर दिम फिर पुनिया ओत्था एक मंजा। अख़ू मधे पच्चो पचगिर बआ हेलरर का अबरी गा बबुस दिम मनोर। फिर पच्चोर बआ हेलरर के अबरी गा बबुस दिम मनोर। पहें ऊखा ता कत्थन ने अख़ई, कुन्दरा गा मया दिम, कुन्दरा गा मया दिम। अन्तले एरा से उर्मी बीरी पुनिया गही कोख ती कुकोय ख़द्द दिम मना हेलरा। एड़ो झनर एन्नेम बुझुरआ लगियर का अबरी कुक्कोस मनोस, अबरी बबुस मनोस पहें उर्मी बीरी मया दिम मंजर। एन्ने ती एड़ो झनर गही खुसमारना केरमे केरमे मड़खनुम केरा। एड़ोर मइते लोला चोन्हा खचरनुम काला हेलरा। फिर दुयो झनर मइते एन्देर मंजा, लोला चोन्हा प्यार घटरनुम काला हेलरा। धर्मेस उर्मी बीरी दगा चीनुम केरस। उल्ला उल्ला बुकरुस चींखा लगियस, मतलब अंदरे अंदरे बुकरुस चींखा लगियस, पहें आलर हेद्दे अलखना भेसरआ लगियस। बुकरुस गही उज्जना सिसिन्दआ मना हेलरा, बुकरुस गही उज्जना एकदम सिसिन्दआ बढ़िया मल मना हेलरा। अक्कु ईस गही बई ती बक हूँ मल उरखा हेलरा। उल्ला माखा ईस गे घोख भइर गा बछरा। उल्ला माखा खाली ईस खाली सोचआ लगियस। आलर हेद्दे बआ हूँ हेलरस का एड़ मुन झनर खिओर पहें तो एंगा दव मनो पहें। एन्ने हूँ बअरस आलर हेद्दे कि ओन्टा दू झना खिओर पाकेन, दू तीन झना खिओर ले एंगा दव हूँ मनो पहें, एन्ने बअरस। पहें ओर्मा ख़द्दर उसट मसट दवले कन चान चान परदा हेलरर। पहें होरमा ख़द्दर एन्देर रहचर एकदम उसट मसट बढ़िया से तगड़ा रहचर और होरमर हने बढ़िया कुन्दा परदा हेलरर। बुकरुस मेंजकस रहचस का मुक्कर गे ख़द्द माखरना बेड़ा करा सस्ती बेड़ा मनी। इवंदा गूटी का आर गही जिया हूँ चइल काली। बुकरुस मेंजका रहचस का ख़द्द माखरना मुक्कर जब ओत्थर ना तबड़र गे बड़ी ससायत मनी अरा इबड़र गे हनी जियन हूँ मनी काली एन्ने मेंजका रहचस। पहें ई कत्थन बुकरुस मल पइतआ लगियस। एन्देरगे का आस कय बेर आस ईरकस रहचस का तंग्है आली खल ती खटअर बरचा दरा एड़पा ता उर्मी नलखन ननर मंडी अमखी बीतआ की ओंडका मोक्का खोखा बुखी पच्चो गही अंड़सना ती मुन्धिम कोड़ेम कोड़ेम नेब्बर काला लगिया। मतलब आस कय बार तंग्है खैन ईरका रहचस कि आद हुरमी नलख गुट्ठी नना लिया, और फिर भी आद कय बार बढ़िया हनी ख़द्दारिन कुन्दरआ लगिया। हाँ, आद नुजना ती चींखा खच्चा लगिया, पहें कोड़ेम ख़द्दर कुन्दरआ लगियर। बअदस कि हाँ, आद नुजना ती चींखा खच्चा लगिया, पहें कोड़ेम ख़द्दर कुन्दरआ लगियर। एड़पा किर्रो बीरी आ टटखा मन अंड़सा हूँ अंड़सियस कि चेंप कोड़ेम बरआ हेलरा। पइयाँ ती खेड्ड खेक्खा कठुआरा केरा, एका बल्ला हेलरस। तो फिर एड़पस असन ईरियस कि बुखी पच्चो मल्ला हने आस अस्ते कुना एड़पा बरआ लियस, फिर एन्देर हनी चेंपद हनी थोड़ा जोड़ेम बरआ हेलरा हनी टटखा मन तरा इज्जस केरस, पइयाँ ती खेड्ड हूँ हनी पूरा कठुआरा केरकी रहचा, चोआ हूँ पोल्ला, एका हूँ बल्ला हेलरका रहचस। मुन्द एरदत एका हूँ बल्ला हेलरस। जोक बेड़ा मन मूली नू इजअर चेंप गही इदिरनन असरा एरा हेलरस। मतलब कुछ समय तक लिए टटखा मन गुसन गुसन इज्जस दरा अम्मद अम्बरो, चेंपद अम्बो बअर के असरा एरा हेलरस। पहें चेंप गा पुरहेम रोसारा हेलरा। पहें लेकिन चेंप गा और बढ़रुम काला हेलरा। एड़पा नू एन्ने दसा रई का बुकरुस गे एड़पा चाँड़े किरना रई। मेद्दो नू किसिम किसिम गही घोख भरआ हेलरा। तो एरते रअदर कि एड़पा आस गे चाला किरना रहचा और आस गे एड़पा नू नलख भी रहचा, तो और आस गे एन्दरा मेद्दो नू यानी दिमाग नू आस गे एन्दरा किसिम किसिम गही घोख हूँ बरआ हेलरकी रई। कुक्को ख़द्द गही तिहा नू एन्देर दसा मना लगी, एन्ने आस घोखदस कि कुक्को ख़द्द मन्नोर ओन्टाम बअर की एन्देर दसा मना हेलरकी रई। परनस गही जिनगी एवंदा दव रई। एंड़ गोटंग ख़द्दर उर्मी ओना मोख़ा गे सजगुत एड़ो ख़द्दारिन लूरकुड़िया नू दव लेकन बचतआ लगदस। दरा एन एन्देर नना लगदन। एड़पा नू ओना मोख़ा गे ठेकाना मल्ला, अत्ता पुन्दरआ गे दव किचरी टुड्डो मल्ला, ओर्मा ख़द्दर अड्ड सड्ड परदकी बरआ लगनर, हैं, परदकी बरआ लगनर, बेंजा काजे एकासे मनो। एन्ने अन्ने एन्दरस ना बुकरुस खूब धरी घोखआ हेलरका रअदस। बअदस कि अबड़र गे आस गे एन्दरा दू गो खाली ख़द्दर रअनर, एकासे आस एकदम दवले जिंदगी खेपआ हेलरका रअदस। और एन एन्देर नन्दन खाली अंदाजी ओन्टाम कुक्कुस मनुस बअर की अंदाजी एंग्है ख़द्दर रअनर अदी चलते ना ओना मोख़ा गे रई, ना बढ़िया से दव दव झूला गुट्ठी अत्तनर अबड़र, हैं, एन्ने बअर की ईस घोखदस। इन्नेला गा ओन्टा ख़द्द बेंजा गेम आलर गे मस्किल मना लगी। एन्ने बअदस कि इन्नेला गा ओन्टा ख़द्द दिम बेंजा गे आलर गे मस्किल मना लगी। जिया नू घोखदस का आ बीरी लगी। आस गही जिया नू मलदव घोख हूँ कुन्दरआ लगी। तो भुखरुस गही जिया नू एन्देर मना लगी, मलदव घोख हूँ कुन्दरआ लगी। जिया नू घोखदस का अबरी कुन्दरआ ख़नेम ख़द्दन मल पिटोन चिओन, एन्ने अन्ने घोखदस एरा कि अबरी कुन्दरआ ख़नेम ख़द्दन मल पिटोन चिओन, एन्ने बअर की। फिन घोखदस का पुनिया नुम पिटका ती हुरमी उल्ला गे परपंद मनो कालो। एन्ने फिर घोखदस कि पुनिया नुम पिटका ती हुरमी उल्ला परपंद मनो कालो। फिन घोख बरई का तंग्योन पिटका ती इबड़ा ख़द्दर गही एन्देर मनो। फिर सोचदस कि तंग्योन पिटका ती इबड़ा ख़द्दर गही, बग्गे ख़द्दर गही एन्देर मनो। इबड़ा घोख नुम ओंगनुम मुलुखनुम एड़पा तुरा हेद्दे अंड़सियस केरस। एन्नेम एन्दरा एन्दरा सोचते एड़पा तुरा गुसन अंड़सियस केरस। भुखी पच्चो केच्चा केरा अक्कु एन्देर मनो। आस गही घोख मूली दसा नू किर्रिया केरा। आस सोचआ हेलरका रअदस कि अब भुखी पच्चो केच्चा केरा अब एन्देर मनो एन्ने बअर की। मुन्द एरदत। आस गही घोख मूली दसा नू किर्रिया केरा। कुसराई नलख गे भुखी पच्चो दिम गा अख़आ लगिया और नेकइम रअनर हूँ होते तो आरिन गा भुखरुस अख़अम बलदस। मतलब ई सब नलख के लिए भुखी पच्चो दिम ठीक रहचा और नेकइम रअनर भी होते तो भुखरुस अख़अम बलदस। हुरमी तरा सनसुन रहचा। भुखरुस बलिन खरकाचस दरा कोहाँ कुकोइन नामे ननर मेखियस। मतलब ऊखा कोहाँ बरचस एड़पा और हने खरकाचस बलिन दरा कोहाँ कुकोइन नामे नना की मेखियस। जोक गहड़ी नू पुनिया दिम बलिन तिसगाचा। फिर कुछ देर मंजा, फिर एन्देर मंजा, पुनिया दिम बलिन तिसगाचा। कोरआ ख़नेम भुखरुस गही बई ती उरखा, भुखी पच्चो गा केच्चा केरा। एन्ने बअर की कोरआ ख़नेम हन्नी भुखरुस गही बई ती हन्नी उरखा, चाल उरखा की भुखी पच्चो गा केच्चा केरा, एन्ने बअर की। मुन्द एरदत। मेना ख़नेम पुनिया हिकन कपुरनुम बाचा, बाप रे, हरियो, इकला एन्ने मंजा, एन्ने बअर की बलक पुनिया, इकला एन्ने मंजा, अदी गही खन खंजलखो ती निंदिया केरा, अरा छच्छिम रसे रसे कालर अट्टिका पिटरी नू उक्किया चिच्चा। अदी गही खन एन्देर मंजा खंजलखो ती निंदिया केरा, अरा सहजिम केरा दकी अट्टिका पिटरी नू असन उक्किया चिच्चा। भुखरुस कुल्लन एत्तर अम्म नेरा गे बली कोंड़ा नू हुमआ ठेलंगाचस चिच्चस। छतन एन्देर नंजस, हुमआ ठेलंगाचस चिच्चस। दरा तान बुरसी खुप्पुका गुसन ओक्कर खेड्ड खेक्खन सेकआ हेलरस। एंड़ कुठरी गही गा एड़पा दिम रई, अरा ओन्टा ढबा। मतलब दो गो कुठरी गही गा हनी रई दे एड़पा दिम रई, अरा ओन्टा ढबा। अइय्यम ओन्टा कुठरी नू नय झना ख़द्दर गुदड़ी डबरअर खंदरआ लगनर, दरा नन्ना कुठरी नू तम मुक्का मेत दरा सन्नी कुके दुलारी बिडरकर रअनर। तो दू गो गा हन्नी रई कोठरा दिम, ओन्टा नू नौ गो ख़द्दर खंदरआ हेलरकनर, अरा ओन्टा नू इबड़र मुक्का मेत अरा ओन्टा सन्नी कुके दुलारी खंदरआ लगिया। मुन्द एरदत। इतरा ओन चंदो के मना लगी दुलारी अरा तम्बस जुदम अट्टा बेड़रा हेलरर। एन्देरगे का पुनिया गही उल्ला अंड़सका रहचा। फिर इतरा एक महीना जैसा मना लगी इबड़र दुलारी अरा तम्बस अलगिम बेड़रा लियर, एन्देरगे का पुनिया गही उल्ला अंड़सिया केरकी रहचा, इसीलिए। बुरसी ती बुकरुस गही पइयाँ मल भोंगा हेलरा, औंगे एंड़ गोटंग पलिक्का फड़ा कंकन ओदचस। जोक गहड़ी मोजोखरा अन्तले हद हद राना लगेरा हेलरा। मुन्द गा खेक्खन सेकचस, खेक्खा उम्हे मंजा। ख़ने एंड़ खेक्खा ती गल्ले खेबदा बई मुइन सेकआ हेलरस। जोक उदमारका खोखा खेड्डन ताड़अर सेकआ हेलरस। जोक गहड़ी खोखा चिलम लदअर ओना हेलरस। अक्कु आस गही जिया उम्हे सारा केरा अरा चिच हेद्देम उक्का उक्का कूगा हेलरस। फिर आस गही जिया उम्हे सारा केरा यानी अगरारस केरस, बढ़िया लग्गा हेलरा और आस चिच्ची गुसनुम उक्का उक्का झुपआ हेलरस, कूगा हेलरस। काला गे चम्पू ककिन मेखा ओन्द्रआ, एन्ने बआल की तंग्है कला दरा कला से चम्पू ककिन मेखर के ओन्द्रआ। उल्ला कुटरी ती कुड़ारनुम पुनिया बाचा। उल्ला कुटरी ती एन्द्रा कुड़ारनुम पुनिया बाचा। बुकरुस छछेम रह केरस, बुकरुस एन्द्रा साजिम रह केरस, आस कूगा लगियस तो ईस गही बई ती चाल हूँ मल उरखा। जोक खोखम दुलारी अकय कोड़हे चींखा हेलरा। फिर कुछ देर मंजा फिर दुलारी गे नुंजा गुट्ठी हेलरा तो आद अकय कोड़हे चींखा हेलरा। एरा गे अक्कु एन्देर गे चींखा लगी। हनी मला दुलारी चींखा लगिया, हनी हद्दर तो ए हन्नी तंग्यो बआ लगी कि एरा से एन्देरगे चींख़ा हेरकी रई एन्ने बअर की। एन्देरगे चींख़ा लगी, अदिगे कीड़ा लग्गा लगी होओन। अकय मुस्किल ती ई कत्थन पुनिया बआ उंगिया। फिर बई कि अदिगे कीड़ा लग्गा लगी होते दुलारी गे एन्ने बआ लगी पुनिया, कीड़ा लग्गा लगी होओन। ई बीरी हूँ बुकरुस एन्देर हूँ बआ पोल्लस। फिर ई बीरी हूँ बुकरुस एन्देर हूँ बआ पोल्लस। मुन्द एरदत। जिया जिया नू बआ हेलरस। फेर हन्नी बुकरुस जिया जिया नू बआ हेलरस घोखदस। कीड़ा गा एंगा हूँ लक्की रई, एंग्है जिया हूँ बेस बेस ओना मोख़ा बेद्दी। पहें रोज पैरी गा बासी मंडी नू ओनर खटआ कादन। ईस मन मन घोखदस बअदस जिया जिया नू कि कीड़ा गा एंगा हूँ लक्की रई बेस बेस ओना तो कि पहें रोज दिना बासी मंडी नू ओना मोख़र की खटआ कादन। खटेच खटेच एंग्है कड़मा मेद टेढ़ो मना लगी। अन्नु हूँ गा निम्है कूलन उड़दआ पोल्ला लगदन। अउला नुम चोअर दुलारिन कोच्छा नू पाकर चींच हेद्दे उक्कियस केरस। एन्ने घोख नन्ते एन्ने जियन सोचते फिर केरा दकी दुलारिन तंग्है ख़द्दन, हैं, सन्नी बेटिन उठवाचस दकी फिर कोच्छा ननर की चिच्ची गुसन उक्कियस केरस। बाहरी चेंप अरा ताका हूँ जोर मंजा केरा। बाहरी चेंप अरा ताका हूँ जोर मंजा केरा। ताका गही सड्डना नन्नम एल्सना बेसे हूँ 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 रा मेंदरा हेलरा। ताका गही आवाज एल्सना बेसे हूँ हूँ एकदम मेंदरा हेलरा। खाड़ खोसरा गही सड्डना गेच्छा ती खरा इल्चका मेंदरा लगी। मने हनी खाड़ खोसरा गही भी आवाज एकदम गेच्छा तिम अरा एल्चना जैसन मेंदरा लगी। परता परता तरा चिगला गुट्ठी गही भुदना एन्ने मेंदरा हेलरा का जिया उल्ला बुदबुदरआ असरा हेलरा। फिर परता तरा एन्दरा चिगला गुट्ठी गही भुदना एन्ने मेंदरा हेलरा का जिया एन्दरा मने मने एकदम असरा हेलरा, बुदरा हेलरा एन्ने बअदस। मुन्द एरदत। बुकरुस पसंगी गही सेक नू मइय्यन पाकर पचरी नू ठेलंगार खन एखा हेलरस। हैं, खन एखा हेलरस, हंदरा हेलरस। रसे रसे खन मिंखिया कया ओत्था मंजा केरा। फिर एन्दरा रसे रसे खन मिंखिया कया ओत्था मंजा केरा। एन्देर अखो एका बीरी तिम पुनिया मेद कड़मा नुजना ती सिलो सोकोय हुम्बआ तुम्बआ मनर आली खड़दिया केरा। अक्कु बिज्जो बाना बेड़ा नू कोड़हेम चिचियारआ हेलरा। आय हन्नी एन्दरा पुनिया गुल मेनर बुकरुस अचकम झंझकानुम चोचस। दुलारिन किदअर तंग्है आलिन एरा केरस। पिटरी ती बहरी ओन तरा खेड खेखा छिरियारका, हैं, छिरियारका। चुट्टी बिड़दअर बई मुई डबेचका जिया खच्चरा केरा। फिर अदिगे एन्दरा आद अत्रा इत्रा पूरा छटपटरकी रहचर अदिगे जिया खच्चरा केरा, आद जियान मंजा केरा। धर्मे गही लीला नेआ खी, नेखा संगे एका उल्ला एन्देर मनो। कुक्को खद्द गही कीड़ा मेटरा हूँ पोल्ला। मेटरओ पोल्ला, मेटरा पोल्ला। बुकरुस गही बई ती नेदी ओख एन्देर मंजा एन्ने उरखा पैरी चोअर की एरा केरस, हने आस एन्दरा एरदस का अदिगे जियान मंजा केरा, हने बअदस की ओख एन्देर मंजा। बक भर उरखा अरा खन पुनियन ईरनुम रह केरा। एन्ने खाली बक भर उरखा अरा खन एन्देर नंजा पुनियन ईरनुम रह केरा। तो नाम अक्कुन एन्देर नंजकत भइयोर, नाम अक्कुन ईरकत इसन खीरी, खीरी एन्देर रहचा कुक्को खद्द कीड़ा। तो कुक्को खद्द कीड़ा चड्डे एन्देर नंजस इबड़र, हाँ, ढेरे बग्गे इबड़र की खद्दर मंजर केरर, 10 गो खद्दर मंजर केरर, ना एड़पन बढ़िया से मंडी अमख़ी ओना गे ख़क्खरआ लगिया, और ना ही इबड़र बढ़िया से दव लेखा हने जिंदगिन खेपआ ओंगा लगिया। और कुक्को खद्द कीड़ा के चड्डे इबड़र की एन्ने दशा मंजा और एन्देर मंजा, ख़ोख़ा नू तंग्यो अदी भी हने पुनिया गे भी जियान मंजा केरा। तो एन्ने तो मनी कुक्को खद्द कीड़ा, तो एन्ने मल्ला नन्ना, बस नम्है जिनगी नू एन्दरा खाली दो गो खद्दर रओर और जिनगी नम्है एन्ने हूँ बढ़िया से खेपआ सकदत, उज्जा सकदत, या तो कुक्को खद्दर रओर चाहे कुक्को खद्दर रओर। तो एन्ने नमा गे खीरी ते सीख होना रई कि नमा गे एन्ने नम्है जिनगी नू मल्ला नन्ना अरा दव लेखा जिनगी उज्जना रई। तो वीडियो तो तनी सुना दुखे सारना लेखा रहचा, अन्नु भी इदिन एक दो बार मेनके लोके अरा ई वीडियोन बढ़िया से दव लेखा अक्के कालके, काहे कि नम्है खीरी गुट्ठी ते एन्देर ननी, ए सब नू मिनी कि कुक्को खद्द कीड़ा नू, हैं, आस गही तंग्है हई गे एन्देर नामे रहचा, तो हई गे एन्देर नामे रहचा, तो खई गे नामे रहचा पुनिया, और सन्नी खद्द, यानी छोटका गे एन्देर नामे रहचा, तो अदिक नामे रहचा दुलारी। और तम्बस गे एन्देर नामे रहचा, तो तम्बस गे नामे रहचा बुकरुस। और इबड़र एवंदा ख़द्दर रहचर, तो इबड़र ख़द्दर रहचर 10 गो, दोय गो। अबरी एवंदा मनोर पाके, तो दो एंड़, यानी 11 गो मनोर पाके। हैं, और आ पद्दा नू जे नलख गुट्ठी नना लगिया, हन्नी ख़द्दर गुट्ठी कुन्दरा लिया बाकी नलख गुट्ठी नना लिया, आ पच्चो गे एन्देर नामे, एन्देर हन्नी बआ लियर अदिन, आ पच्चो, तो बुखी पच्चो एन्ने बआ लियर। तो ई सब अख़ना रई है, और वीडियो एकासे लग्गिया, होले कमेंट नू तेंगके, अरा लाइक ननके चिके भाइयोर, लाइक गुट्ठी नंदर ले एंगा मोटिवेशन एन्ने बंचकी रहत रई, होरमर इन्ना दव उल्ला।